प्रपोज कइले रहे, इतना कहले रहे कि हमर एकदम हमरा चाहे वाला, हमरा के माने वाला और शुरू से ही हमरा के एगो बेटी के रूप में आज इतना बड़ा स्टार बनाए वाला वह प्रभु जी के देव के साथ आज हम केंद्रीय सदस्य हो गए बानी और बहुत ज्यादा खुशी मिल रहा बा। और हमने के यहाँ आज घरेलू कार्यक्रम में हम आए बानी। रउआ सबके एगो हम बात समझा दी कि जो दिन हमरा साथ केहू ना रहे वो दिन प्रभु जी सब केहू से लड़ के हमरा के बड़ा मंच देनी और आज प्रीति पासवान के जे नाम बात देश विदेश से लेके नेपाल तक तो आज प्रभु साहे जी के नाम जुड़ी हमरा नाम के आगे। काहे कि जितना आज हम अपन नाम कमा रहल बानी, एगो बड़ा जिला के नाम कर रहल बानी, एगो रौतहट के सुपर ना सुपर से भी ऊपर के हीरो बने तो प्रभु साह जी हमरा के 12 जिला के हीरोइन बनाए बानी तो एगो प्रभु साह जी बने। और अपने सबसे हम कह दी कि अपने सबके इंसाफ को सही जगह बाटे, जहां अपने सही वोट देहे उहे अपने के इंसाफ मिली। अपने सब लोग तो छोड़ चाहे चढ़ लगा 10 बड़ा मिल के घरे घरे पैसा त चावल तक मासूम त दारू खिया के अब वोट ले ला लो। ओतने उ लोग के रूल बा जोन आदमी 5 साल खतीरा 5 साल आदमी रहला केहू 5 साल खतीरा 10,000 अपने सब के खिया देला, अपने लोग वही में बहावा में पड़ जानी लोग। अब 5 साल 5,000 खियलो के 10,000 खियलो के 5 साल कितना लगरे के पड़ेला अपने सब के तो मालूम होबे करे। छोटा सा भी कोई